महू लगावत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के अभी बजत हे 9:30, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, हमू मन स्वस्थ अउ मस्त हन। सिर्फ ए हा थोड़ा से हमर यहाँ गौठनिन जी के स्वस्थ गड़बड़ है, काबर कि एला अभी सर्दी पकड़ ले ना। सर्दी खांसी। सर्दी खांसी पकड़ ले है। तो संगवारी हो, आज के वीडियो में आज के खास ये होने वाला है, आज हरे संगवारी हो कमच्छठ, जेला हमन कथन हलकष्टी पूजा है ना। हाँ। हलकष्टी पूजा। तो संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला, दाई दीदी मन ला कमच्छठ के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ आप मन बढ़िया उपास उपास भी हो। अउ वैसे संगवारी हो, आज हरे कमच्छठ पूजा, तो आज जतना भी दाई मन हे, वे दाई महतारी मन, ओमन पूरा उपास रही। उपास का चीज के रही, सब झन बढ़िया का चीज के रहिथे उपास हो, हमर देवी जी से पूछ लेथन। बेटी बेटा के। अउ? यही तो हरे, महाराज तो बताथे बेटी बेटा के हरे कहिके। ठीक है संगवारी, तो लोग लइका मन बर रथे, मतलब बेटी बेटा के आयु के लिए, हाँ। अउ पढ़ाई के लिए, मतलब बहुत सारा रीजन है। तो लइका मन के लिए रथे अउ पति के लिए भी रथे, अउ लंबी उम्र वगैरह वगैरह के लिए। अउ आज बहुत सारा पूजा हुई, आज हलकष्टी पूजा है, जो मतलब माता पार्वती और शंकर भगवान की ही कथा चलही। देवी जी उपास है और मम्मी जी भी उपास है, है ना? हाँ, और मंझली वाली बहुरिया रानी भी उपास है, और छोटे भी। सबसे छोटे भी है बिचारी हा, काबर के एला एक बार उठाथे तो छोड़े नहीं जाए संगवारी हो, छोड़बे तो फिर से उठाए नहीं, मतलब ये उपास ऐसे टाइप के हरे। तीजा अउ कमरछठ। दो तीजा। तो संगवारी हो, कोई छठ पूजा जैसे ही हरे, मतलब दो ठो गड्ढा खनी, मस्त बढ़िया पूजा करी, सकरी बोलथे ओला, हाँ। सकरी, हाँ। सकरी, जेकर पूजा वूजा करो, फल वल चढ़ाही, जेला आप मन आगे वीडियो में देखो। और आज के दिन एकर मन के खाना भी पीना भी अलग टाइप के बनही, खाना बनही पतहर चावल के, जो किसानी से नहीं, जो ऑटोमेटिक होथे कुदरती टाइप के, वो वाला चावल बनही अलग टाइप के। और सब्जी में भी संगवारी हो, आज बिना तेल बिना मिर्ची कुछ भी नहीं, सिर्फ उबला टाइप के, मतलब कि भाजी। भाजी बनही, जो भगवान के नाम से जो है सात प्रकार, छह। छह प्रकार के भाजी अलग अलग, हमर छत्तीसगढ़ के जैसे कि 36 प्रकार के भाजी होथे, ओमे के छह प्रकार के भाजी ला चुन के मस्त बढ़िया भूंजही, और वो भी कलछुल से नहीं, लकड़ी से, जो एक ठो को मतलब वो कहे जाए तो एकर मन के उपास वाले एक ठो लकड़ी होथे जो दातुन होथे। तो ठीक है संगवारी, आज के वीडियो में बने रहना बढ़िया। आज पूजा पाठ भी करबोन, भगवान के भोग भी लगाबोन और खाना पीना भी बनाबोन। एकर मन के आज के दिन खाना कैसे टाइप के बनाथे और कैसे वाला पसहर चावल और कैसे टाइप के भात साग चुरथे, ये सब चीज ला देखे बर मिलही आप मन ला। तो बने रहना संगवारी आज के ब्लॉग में। आज के ब्लॉग में मजा आही, काबर पूजा पाठ देखबोन बहुत दिन के बाद, एक साल इंतजार करथन तब कहीं जाके एक साल के बाद छठ मतलब कमरछठ पूजा होथे। अरे तो चलो वीडियो में आगे बढ़थन, ठीक है संगवारी, चला जाए। ये मढ़ावा संगवारी हो, हमर पसहर चाउर। ये दे संगवारी हो, ये दे। अब धोबो एला अच्छा पानी में। कहाँ है पानी है? ये दे से पसहर चावल के भात बनाही। बहुत मन खीर बनाथे, हमर घर भाते बनाथे संगवारी हो। हमन हा खीर ला खान नहीं धर। नहीं खा, हमन हा पसाय वाला बनाथन। पसाय वाला बनाथन संगवारी हो हमन हा। हवे त हमर आगी बर गे दे। ये दे अब मढ़ाही एमे। ये धोवत हे। नहा रहे दीदी, नहाए बर कपड़ा पहिरहूँ ये दे। सब झन नहा रहे हैं, माँ मंदिर गे बइठ न तो। सबका संगवारी हो, हमर भात ह। ये दे चुरत हे हमर भात ह। ये दे मस्त डबकत हे। ये दे संगवारी हो, हमर भात ह ओती आगे। है बे खोवा हे। हो गए? ये तो आधा चुरा, आधा नहीं चुरे हे। अब चिबरा चिबरा लागत हे। एकर खोए खवाही दे डंडा। ए संगवारी हो, पसावा भात ला। संगवारी हो, हमर भाजी मढ़ाई से कोन ह मोर देरानी ह। ये दे, ये दे। हव, ये दे रांधत हे। हर साल ही बनाथे बिचारी ह। हमन तो एक बूता, एक बूता के मारे मरत रथन, यही ह हेल्प करथे बिचारी ह। ये दे। हमर छठ भाजी छह प्रकार के हवय। अउ सेंधा नमक खोज कहाथे माता राम। संगवारी हो। डरा गे सेंधा नमक स्वाद अनुसार। हो गे तो दा। कोना? डारथा धुन डारा संगवारी हो, सब कमेंट करके बताहू। दिखा बड़ी तो ऐसे वाला बनात हन। शुरू से बनाए हो? तब नहीं बनात हन। महू लगावत हे। ये दिया, ये झराथे, ये उठा दो का। तही जोरबे हो। ए दे कांसी हरे संगवारी हो, ए दे, ए नरियर चार ठी, ए लाई, ए दे सब मिंझरा हे, ए दे, ए मन ह फूल हरे, ए दे दोना पत्ता, ए दिया, ए चावल, ए दे, दोना। ए दोना हरे, लाई जोरबो। सब आलू, अभी सब सामान जोरबो संगवारी हो, मतलब पूजा के पूरा माँ ह जोरथे, हर साल जोरथे बिचारी ह। पोती खोजे लागही, लइका मन ला पोती मारथन तेला। अरे मोर तानू ह सब ला तैयार करत हे, यही घर के सियान हे तानू ह। फाइनली चुक गे। अउ एमे खोवत हमें है एमे। हमार भाजी पक गे संगवारी हो, ये दे। हमन अभी बना के जाथन, आथन त हमन ह अभी बनावन संगवारी हो, अतके बेर बना के हमन चल देथन। संगवारी हो, तैयार हो गे ना, हाँ। अब पूजा पाठ करबो, तेकर देखाबो संगवारी हो, हमन ह ये दे। पार्वती पिता महादेवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जसुदाय नमो नमः, मंगलमूर्ति मोरया। ॐ गं गणपते नमो नमः। हेलो, हेलो, मैं हलषष्ठी का ना मंत्र बोल रहा हूँ। बोलो हलषष्ठी देवी माता की जय। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्। ॐ भूर्भुवः स्वः देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः। जय देवी, जय देवी, जय देवी हलषष्ठी माई, मनवांछित फलदायिनी माई माँ अलिकाई। जय देवी, जय देवी, जय देवी हलषष्ठी माई। दीन देवकी की पूजा कीनी। इसके बाद आरती करने के बाद पुष्पांजलि चढ़ाकर प्रार्थना करेंगे। संगवारी हो, आगे हमर घर। पूजा करके अब घर में आके अब घर में आके दादू मन ला हे करूँ। अब सब झन ला हे करूँ कहाथे दे। लइका मन ला, बेटी हे बेटा, दू झन हे रे। दो, तीन, चार, पाँच। ए दे। चालू। ठीक। चल जा यार। ए संगवारी हो, भात निकालत हे कोन हा? करिया करिया होही रे माँ। चल, जा, चुप रे, बन। कौन चम्मच निकाल ले तो नहीं? हाँ। तो संगवारी हो, ए फाइनली हमन हा चिरई चुरगुन मन बर पहली निकाला सारा मन। अरे। ए, है ना, कुछ तो हो, ओकरे अधिकार रखे ना इन्हें। बेटी पे तहारिया मिले, का कहते हैं, वही। संगवारी हो, मोर तानू बेटी अघवा गे हे। ए दे। गाय मन ला देथे, कुकुर मन ला देथे, कौआ मन ला देथे। संगवारी हो, एला का पाइक देथे, तेला कमेंट करके बताओ, हमन तो जान नहीं सकन। लइका लइका हरन। ए दे मोर बेटी मड़हा, तानू बेटी ह, ए दे। चल मड़हा। ए दे। हो गे, केटी मड़हा, पाँच ठे। चलो, कथे जाबे? ऊपर में। ए दे घर के सियान ही है, यही है जाथे। बड़ सुंदर दिखत हस आज, वैसे मजाक थोड़ी। त कैसे? कमरछठ हे ता? कमरछठ हे। हाँ। ठीक है भाई। तो संगवारी कुछ ऐसे सजे हे आज, तो मैं अभी देखत हों एला। अलवा जलवा सजे हे, अलवा जलवा पहिरे हे संगवारी हो। हाँ, ये वाला साड़ी पहिरे हे। एकदम ताम झाम वाला नहीं है। सादा सिंपल पहिरे हे। हाँ। तो संगवारी हो, अभी बजत हे 6, शाम को 6 बज के 10 मिनट हो चुके हैं। तो संगवारी हो, कैसे लागिस हमर कमरछठ, छत्तीसगढ़िया कमरछठ, कैसे हो? कमरछठ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, अभी सब जन ठंडा करे गे, तुमन गे ठंडा करे? तानू जाहूँ, बड़ी माँ जाहूँ, मैं तो आवा ठीक है, जब जूठा काठा जो पतरी वतरी रहिस ना संगवारी, ओला तालाब में ठंडा करे जाथे, तो तानू बेटी चले गे हे, अउ चिरई चुरगुन वाले सब झन सब झन ला। तो संगवारी हो, यहाँ पत्ता मन में छोटे छोटे चिरई, गैया, कुकुर, सब चीज, सब झन ला थोड़ा थोड़ा प्रसाद निकाल के दे जाथे। तब फिर लास्ट में बचथे, त एमन खाथे। तो ऐसे खाना वाना खा डाले, काबर कि मैं अभी ड्यूटी से आऊँ संगवारी, अभी ड्यूटी नहीं, थोड़ा काम से गए, तो अभी ना हो। तो बाकी सब चीज हो चुके हैं, और पूजा पाठ भी हो गए हमर बढ़िया। देखे हो ब्लॉग वीडियो में, हमर गौतमीन जी आज के ब्लॉग बना है वीडियो ला, मच्छर मन ला देखे थे। तो ठीक है संगवारी हो, कैसे लागिस हमर कमरछठ पूजा हा, बताना कमेंट में, आप मन कैसे मना हो तेला, और आप मन डहर कैसे मनाथो तेला। हमन ये हमर शहर के हिसाब से जैसे भी है, आप मन देखे हो, ऐसने टाइप के चलथे, गांव में अलग टाइप के चलथे, हर तरफ अलग अलग पद्धति से चलथे, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो बस इधर तक रखता है। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलता है संगवारी आप मन से फिर से एक नया ब्लॉग, एक नया दिन, दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, गुड नाइट। Good night. कैसे हो? अभी रात में बाकी 1 घंटा, तो अब बोले गुड नाइट संगवारी, काबर के महू ल एडिटिंग करना है, वीडियो थोड़ा सा लंबा है, एडिटिंग करत मोला टाइम लगही, और कल काबर के अपलोड भी करना है। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय। Bye bye.